प्रतिश्रुति रखिबारे बीजेपी असफल। मिछ कथा कही लोकंकु ठकुछंती मोहन सरकार। विफलतार गुण गाई धोईदेला बीजेडी। देखो देखो बीजेपी सरकार एक वर्ष पूरीबा को जाउछि। गत वर्ष जून 12 तारिख रे शपथ नेबा मात्रे 100 दिन रे सबो काम करिवार प्रतिश्रुति देइथिला बीजेपी। हेले जेउ प्रतिश्रुति देई क्षमता को आसीछि बीजेपी ताकू एजाए पालन करा जाई नथिबा अभियोग करिछि बीजेडी। सेबडे वर्ष पूर्ति को विराट आकार रे एक सप्ताह व्यापी पालिबा को बीजेपी योजना करिछि। बीजेपी सफलतार मिछ को लोकंक पाखरे पहुंचाइबाकू शंख भवन रे बीजेडी बैठक बसिथिला। किपरि सरकारी विफलतार वार्ता को लोकंक पाखरे पहुंचा जिवो से नै आसंता 27 तारिख रे बसिबो चूड़ांत बैठक। बीजेडी प्रस्तुत करुछि बीजेपी मिछ प्रतिश्रुतिर लंबा तालिका। कुआडे गला 300 यूनिट मागणा बिजुली। काहेकि प्रति 2 वर्ष रे महिला पाइबेनी सुभद्रार 50,000 टंका। काहेकि बढ़िलानी एमएसपी। समस्त काहेकि पाइबेनी वर्धित वार्धक्य भत्ता। काहेकि बिगड़ी गला आईन श्रृंखला। दरदाम नियंत्रण हेलानी काहेकि। पूर्वतन राज्यपाल रघुवर दास को पुओ विरोध रे काहेकि हेलानी कार्यानुष्ठान। काहेकि मुहमाड़ी पड़ी गले महाप्रभु बलभद्र। काहेकि लिंगराज महादीप उठिबा समय रे भीड़ असंभाळ हेला। नारी निर्यातना, शिशु चोरी, धर्षण, अपहरण बढ़ुची काहेकि। एपरि प्रश्नर लंबा तालिका करिछि बीजेडी। गोटिए पटे सरकार सफलतार डिंडिम पिटिबाको सजबाज हेउछि। अन्य पटे विधानसभा रे निज विफलता को स्वीकार भी करुछंती। जेमिति कि नारी विरोध रे हिंसा को मानिछंती सरकार। गत 8 मासरे 18,001 महिला विरोधी अपराध मामला रुजु होईछि। सेथिरु 17,021 मामला विचाराधीन थिबा बेले 738 मामला चार्जशीट दाखल करा जायछि। 217 मामलार फैसला सरिथिबा बेले 25 मामला रे फाइनल रिपोर्ट प्रदान करा जायछि। सेपरि 2025 जनवरी थिला अपराधर मास। केवल एही गोटिए मासरे 111 हत्या, 20 डकायती, 1509 चोरी, 101 दंगा, 194 साइबर अपराध, 655 असदाचरण, 79 यौन निर्यातना, 149 सर्वसाधारण रे महिला को असदाचरण, 11 अश्लील वीडियो उत्तोलन और 31 महिला को हैरान करबा मामला रुजु होइतिबा नै विधानसभा रे मुख्यमंत्री स्वीकार करिसेंती। एही तालिका रे पूर्णच्छेद पड़िबा स्थान रे एहा बढ़िबारे लागिछि। सरकार विफलता को लोके अनुभव करिथिबा बीजेडी दाबी करिछि। नवीन पटनायक सरकार समय योजना गुड़िकरे ना और रंग बदलाई एक वर्ष अतिक्रम करने को जाउछि बीजेपी सरकार। नुआ कौन करिवे ताहा एजाए स्पष्ट होइनी। केवल बजेट आकार बढ़िछि हेले संपूर्ण बजेट खर्च करिबारे भी सरकार विफल रहिछंती। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।